ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसर चरण म आज सात ठन संसदीय क्षेत्र म संझा 5 बजे तक औसत रूप ले 67 प्रतिशत मतदान दर्ज करे गीस। मतदान शांतिपूर्ण ढंग ले संपन्न होइस। एखरे संग 168 उम्मीदवार मन के किस्मत ईवीएम म बंद होगे। अउ रायपुर संघरा प्रदेश के कतकोन जगह म मंझनिया बाद मौसम के मिजाज बदलिस। अवइया 24 घंटा म कुछ एक जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसर चरण म रईपुर, दुरूग, बिलासपुर, जांजगीर चांपा, कोरबा, रायगढ़ अउ सरगुजा संसदीय क्षेत्र म आज शांतिपूर्ण ढंग ले मतदान होइस। एखरे संग ये सातों लोकसभा क्षेत्र म 26 झन माईलोगिन मन संघरा 168 उम्मीदवार मन के किस्मत ईवीएम म कैद होगे हे। ए संसदीय क्षेत्र म संझा 5 बजे तक औसत रूप ले करीबन 67 प्रतिशत मतदान दर्ज करे गीस। अंतिम आंकड़ा आना अभी बाकी हे। मिले जानकारी के अनुसार रईपुर संसदीय क्षेत्र म लगभग 61 प्रतिशत, दुरूग म लगभग 67 प्रतिशत, बिलासपुर म लगभग 60 प्रतिशत, जांजगीर चांपा म लगभग 62 प्रतिशत, कोरबा म लगभग 71 प्रतिशत, रायगढ़ म लगभग 76 प्रतिशत अउ सरगुजा लोकसभा क्षेत्र म लगभग 74 प्रतिशत मतदान दर्ज करे गीस। तीसरा चरण के प्रमुख उम्मीदवार म रईपुर सीट ले भाजपा के बृजमोहन अग्रवाल अउ कांग्रेस के विकास उपाध्याय, दुरूग ले भाजपा के विजय बघेल अउ कांग्रेस के राजेंद्र साहू, बिलासपुर ले भाजपा के तोखन साहू अउ कांग्रेस के देवेंद्र यादव, जांजगीर चांपा ले भाजपा के कमलेश जांगड़े अउ कांग्रेस के डॉक्टर शिवकुमार डहरिया, कोरबा ले भाजपा के सरोज पांडेय अउ कांग्रेस के ज्योत्सना महंत, रायगढ़ ले भाजपा के राधेश्याम राठिया अउ कांग्रेस के मेनका देवी सिंह, सरगुजा ले भाजपा के चिंतामणि महाराज अउ कांग्रेस के डॉक्टर शशि सिंह के बीच सीधा मुकाबला हे। तीसरा चरण के मतदान बर 15,701 मतदान केंद्र बनाए गे रिहिस। एमा ले 25 ठन मतदान केंद्र ला संवेदनशील अउ 1072 केंद्र ला अति संवेदनशील घोषित करे गे रिहिस। ए चरण म स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनाव कराए बर सुरक्षा बल के 202 कंपनी तैनात करे गे रिहिस। एखरे संग सब्बो संवेदनशील क्षेत्र म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रिहिस। उहें, 7887 केंद्र म वेबकास्टिंग के व्यवस्था करे गे रिहिस। एखर माध्यम ले निर्वाचन आयोग डहार ले ए केंद्र मन उपर नजर राखे गीस। तीसर चरण म 61,000 ले जादा मतदान कर्मी मन के ड्यूटी लगाए गे रिहिस। ए संसदीय क्षेत्र म मतदान के सेती लोगन म अब्बड़ उत्साह देखे गीस। बिहनियाच ले सबो मतदान केंद्र म लोगन के भीड़ रिहिस अउ ओमन ह घाम अउ गर्मी म घलो अपन बारी के अगोरा करत रिहिन। कतकोन मतदान केंद्र म मतदाता मन के सुविधा बर छांव अउ पीये के पानी के अलावा नींबू पानी अउ शरबत के व्यवस्था करे गे रिहिस। संगे संग मतदाता मन के बइठे बर बेंच अउ कुर्सी घलो राखे गे रिहिस। उहें, मतदान दल ला मेडिकल किट म जरूरी दवई अउ ओआरएस घोल घलो दे गे रिहिस। बलरामपुर जिला के कुसमी थाना क्षेत्र के जवाहर नगर मतदान केंद्र म मतदान के दौरान मधुमक्खी के हमला म पांच झन घायल होगिन, जउन मन ला स्थानीय स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हवय। उहें, गंभीर रूप ले घायल दू झन ला कुसमी रिफर कर दे गे हे। डॉक्टर ह सब्बो घायल मन के स्थिति ला खतरा ले बाहिर बताए हे। सुनइया मन ल बता दन कि रईपुर, दुरूग, बिलासपुर, जांजगीर चांपा, रायगढ़ अउ सरगुजा लोकसभा क्षेत्र म आज होए मतदान उपर प्रादेशिक समाचार एकांश डहार ले एक ठन विशेष कार्यक्रम प्रसारित करे जाही। आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले ये विशेष कार्यक्रम ला आज रतिहा 8 बजे ले प्रसारित करे जाही, जेला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। तीसर चरण के मतदान म राज्यपाल अउ मुख्यमंत्री संघरा कतकोन जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन ह घलो बढ़ चढ़ के हिस्सा लीन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ प्रथम महिला सुप्रभा हरिचंदन ह घलो रईपुर के सिविल लाइन के आदर्श मतदान केंद्र म अपन मताधिकार के प्रयोग करीन। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के गृहग्राम बगिया म परिवार संग मतदान करीन। अइसने मंत्री रामविचार नेताम ह घलो अपन परिवार संग बलरामपुर जिला के सनवाल गांव म वोट डारिन। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ कोरबा लोकसभा क्षेत्र ले कांग्रेस के प्रत्याशी ज्योत्सना महंत ह सक्ती जिला के सारागांव म वोट डारिन। एखर अलावा सरगुजा लोकसभा क्षेत्र ले भाजपा के प्रत्याशी चिंतामणि महाराज ह श्री कोटकुसुमी म अपन परिवार संघरा वोट डारिन। उहें, रायगढ़ संसदीय क्षेत्र ले कांग्रेस के प्रत्याशी डॉक्टर मेनका सिंह ह सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के मतदान केंद्र म मतदान करीन। एती राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह रईपुर के धरमपुरा के मतदान केंद्र म वोट डारिन। ए दौरान ओमन ह मतदान केंद्र म मतदाता मन ले दे जावत सुविधा के जायजा लीन। उहें, अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नीलेश कुमार महादेव क्षीरसागर ह रईपुर के अमलीडीह के मतदान केंद्र म वोट डारिन। रईपुर के जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर गौरव सिंह ह बीपी पुजारी स्कूल म अपन मताधिकार के उपयोग करीन। सियान अउ दिव्यांग मतदाता मन ह घलो लोकतंत्र के ए महापरब म मतदान करके अपन सहभागिता निभाइन। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के सेमरा म 99 बछर के सियान आनंद राम राठौर ह मतदान करीन। उहें, बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र के चेहरापारा वार्ड म 90 बछर के कतवारी राम ह वोट डार के लोकतंत्र म अपन सहभागिता देखाइन। अइसने गौरेला पेंड्रा मरवाही जिला के सेखवा म दिव्यांग मतदाता शांतिबाई माझी ह वोट डारिन। एखर अलावा रायगढ़ जिला म दिव्यांग मतदाता तपन चौहान ह मतदान करके दूसर मन बर मिसाल पेश करीन। सरगुजा के जिला आइकॉन थर्ड जेंडर तमन्ना जायसवाल ह घलो मतदान करके मतदाता मन ल प्रेरित करीन। उहें, सरगुजा जिला के भरतपुर के मतदान केंद्र म नवा बिहाव वाले जोड़ा ह पहिली घांव मतदान करिस। ओती रायगढ़ के कचकोबा म विशेष पिछड़ा जनजाति बिरहोर के मतदाता मन ह घलो मतदान म हिस्सा लीन। इही बीच एनसीसी, एनएसएस अउ स्काउट गाइड के विद्यार्थी मन ह मतदान केंद्र म सियान अउ दिव्यांग मतदाता मन के मदद करीन। कांग्रेस ले इस्तीफा दे के बाद राधिका खेड़ा ह आज नई दिल्ली म भाजपा प्रवेश करीन। ए दौरान राधिका खेड़ा ह कांग्रेस के नेता मन ऊपर कतकोन गंभीर आरोप लगाइन। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म कांग्रेस के कुछ एक नेता मन डहार ले उंखर संग दुर्व्यवहार करे गीस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ एक जगह म हल्का ले मध्यम बरसा होय के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म अंधड़ चले के, आकाशीय बिजली गिरे के अउ ओला गिरे के घलोक चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन द्रोणिका ओडिशा ले राजस्थान तक बने हे, जेखर असर छत्तीसगढ़ म घलो देखे बर मिलत हे। इही बीच राजधानी रईपुर संघरा प्रदेश के कुछ एक जिला म मौसम म आए बदलाव के सेती लोगन ला थोरकुन राहत मिले हे। कई जगह म अधिकतम तापमान म मामूली गिरावट दर्ज करे गे हे। वनवासी विकास समिति डहार ले 12 ले 18 बछर के विद्यार्थी मन बर तीरंदाजी प्रशिक्षण शिविर के आयोजन रईपुर म 10 ले 30 मई तक करे जाही। शिविर म भाग ले बर प्रत्येक प्रतिभागी ला 300 रूपिया शुल्क देना होही। रईपुर के बाहिर के प्रतिभागी मन बर रुके के व्यवस्था करे जाही। प्रशिक्षण म भाग ले बर रईपुर के रोहिणीपुरम कार्यालय म संपर्क करे जा सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसर चरण म आज सात ठन संसदीय क्षेत्र म संझा 5 बजे तक औसत रूप ले 67 प्रतिशत मतदान दर्ज करे गीस। मतदान शांतिपूर्ण ढंग ले संपन्न होइस। एकरे संग 168 उम्मीदवार मन के किस्मत ईवीएम म बंद होगे। अउ रईपुर संघरा प्रदेश के कतकोन जगह म मंझनिया बाद मौसम के मिजाज बदलिस। अवइया 24 घंटा म कुछ एक जगह म हल्का ले मध्यम बरसा होय के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।